नतनीन देखत हे टुकुर टुकुर दादी मेर पवाय हंव कहिके। ये दे ना बेटा। हाँ। का नाम हे तोर नतनीन के वो? तो नमस्कार और जय जोहार, आप सबो संगवारी मन ला एक बार फिर से स्वागत हे मोर एक नवा वीडियो में। और मैं अभी हूँ अपन घर में और माँ से आप मन ला मिलवात हूँ, थोड़ा ओखर संग गोठ बात कर लेथन। जय जोहार माँ। जय जोहार बेटा। हो गे नहाना खाना पीना वो? हाँ, नहा डरेन गा, ये दे खाबो। ये खाना बनइस हे, हमर घर बहू बनइस ना भाई खाना, त अपन खाबो खाना। नहाए बस हस अभी? हाँ, नहाए भर हन। खाना बाकी हे। हाँ, खाबो ना। दीदी कहाँ हे? दिखत नहीं हे। अगोरत हन ना, बड़े दीदी ला, हमर आए दे सास तेला। कहाँ चल दे हे? नहावत हे, कपड़ा सुखोवत हे, त संघरा खाबो बेटा। हाँ, खाना ला। का साग बने हे आज वो? नवलगोल, सेमी अउ मौटरा डाल हे बेटा। आटा। अउ तो एक ठन बने हे स्पेशल, तेला नहीं बतात हस। हाँ, हाँ, बने हे अउ गाजर के हलवा। गाजर के हलवा। गाजर के हलवा बने हे। हाँ। गाँव के सुरता नहीं आवत वो? गाँव के सुरता आही, काबर आही नहीं, फेर अब लइका लोग मेर हावन त लइका लोग मेर मस्त अच्छा लगत हे। अब गाँव जाबो त गाँव डहर मन ह अपन अच्छा लगथे। अउ इहाँ हन त इहाँ अच्छा लगत हे, सबो डहर तो देखे लगत हे, सियान हन त गा। जिहाँ जाबे तिहाँ अच्छा लगे ल धर लेथे। हाँ, जिहाँ रहिबे तिहाँ अच्छा लगथे गा। गाँव डहर रहिथन त गाँव डहर के सुरता हरे रहिथे। अब इहाँ आ गेन त इहाँ खन सब डहर सुरता हरे रही, तब तो बनथे गा सियान मन के। एके डहर याद आत हे, त एके डहर रेहे रहन, अइसे बात नहीं। इहाँ आन त इहाँ मया, उहाँ जाबो त उहाँ मया बेटा, गाँव डहर। है नहीं? जाड़ लगत कि नहीं लगत ए डहन अभी तोला? लगत हे जाड़, फेर कम होइस बेटा, कम होइस हे। का हे, अब बादर घलो आ गे हे, अब 2 दिन हो गे हे, कम हे जाड़ ह। कंपकंपी जाड़ ह रिहिस, किनकिनी असन, तेन ह 2-3 दिन होए हे, अभी एक कन कम होइस हे। अउ बिहनिया बिहनिया बेरा लगत हे जाड़ ह एक कन, मंझनिया बेरा नहीं लगय, एक कन सांझ के लगथे। चल तो ऊपर डहन जाके देखथन दीदी ह कपड़ा सुखो डरिस कि नहीं। हाँ, चल, छुप के। ऊपर छत में चढ़ गे रहे हैं, कहा कर दीदी कपड़ा सुखो डरिस तो ना जल्दी थी। हाँ, सही बात है, चल, ठीक है। आओ। तब भाई के मंदिर गे होही। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। काशी विश्वनाथ शंभो। जय भोले बाबा। चलो, खाना खाबो दीदी, हैं? हाँ। पूजा पाठ करन दे नहीं कन वो। हाँ, तुलसी माता हो गए? नहीं हो, तुलसी नहीं। ले कर, ले कर दीदी ते। तहन खाहू एक साथ बैठ के। ए, नानी के रोवत हे। हमर बेटी रोवत, नान बेटी, चल आ जा बेटा, आ जा बेटा। खेला वो, खेला वो, रोथे बिकट वो। कइसे फंसा दे, देखत हस दे एला। अरे, फंस गे रहिस। बेटू। बेटू, ये देखो बेटा। ये दे। पापा देख रे। या, हे याद रे। टुकुर टुकुर देखत हे भाई। हाँ, हमर नतनीन देखत हे टुकुर टुकुर दादी मेर पवाय हंव कहिके। ये दे ना बेटा। हाँ। का नाम हे तोर नतनीन के वो? अनिका। अनिका? हाँ, अनिका नाम हे हमर बेटी के। हाँ बेटू, अनिका। हाँ बेटा। अनिका टुकुर टुकुर देखत हे, शूटिंग करत हे के। हाँ। हाँ, सीख गे बेटू, हाँ। बेटू रे, बेटू रे, बेटू। खाना खाबो, चलो। चल, बेरा कुबेरा हो गे वो दीदी। हाँ, 10 बज गे वो दादी। जय। वाह, देखते तो देख। 10 बज गे बेटा, दादी खाना नहीं दिया ना बेटी। लइका ल पाए खाए बर बैठा। खाए बर बैठा थन त काली। हाँ। ए बार रोहे करे नहीं हो का, गाजर के हलवा बना है। हाँ। काली करो हाँ, हाँ। देखे से। करो हस में है। हाँ। नावल बोला ते पौले हस में करवात रहे हैं, देखत अब उला बनाए हैं। हाँ। हाँ, त अभी ये दे खाबो। ये हरे गाजर के हलवा। गाजर के हलवा बनाए हो संगवारी हो। माँ मन कल किसे रहिसे, तेकरे बनाए। अब मैं तो किस नहीं सकों ना, डिलीवरी हो हे तेकर नाम से। तेकर सेती माँ मन किसे रहिसे बाली जुआ। अब कैसे बने बताही उही मन, दीदी अउ माँ। का साग बना हस वो? मैं सेमी, मटर अउ नवलगुल। चल भैया, महूँ खाहूँ थोड़ा देर बाद अब। हाँ, तहूँ खा लेबे, थोड़ा सा रुक जा, तोर बर अभी रोटी नहीं बने। रोटी बनाहूँ ना तो खा लेबे। चल बताओ अब गाजर के हलवा कैसे लगाथे तेन ला? कैसे लगा दीदी गाजर के हलवा ह? नहीं मिठात बोल ना वो। नहीं मिठात हे, नहीं मिठाही तब मिठात कहिबे दीदी। हाँ। हैं? तारीफ तो करबे चे। हाँ। सही बताओ भाई, मिठात कि नहीं तेला? मिठात हो। अच्छा लगाथे। खाए के मन बहुत दिन हो जाथे ना, त अच्छा लगथे। बनइया चाही मस्त। हाँ, 23 तारीख के यहाँ आए, तेन दिन बनाए, हमरो घर गजब अकन। हाँ। आजकल ज्यादा आथे गाजर ह। ऐसे साल में 12 महीना आथे, त आथे त ज्यादा आथे त बनाबे त सस्ता पड़थे, महंगा रहिथे ना, खाए लगथे जैसे गाजर। का सुखा हस छत में माँ? ये ह मेथी बेटा, अब अभी मेथी लाए रहिसे, अभी छट्ठी मनाए हन। अभी लइका के छट्ठी आवे दे, ए घर अलवा जलवा भगवान के कृपा से बनाए हे, तेखर पचिस्टा में अउ छट्ठी मनाए हन। त लाए रहिसे साग भाजी, त मेथी जादा बचे रहिस गा, तेल सुखो देता, अउ मिर्चा घलो बहुत अकन ला डर रहिसे, त बच गे। बच गे तेन बन जाथे, फेंका खंगथे त तुरंत लाए लगथे, तेखर ले बच गे त बने होगे। त एला बचे रहिस तेल सुखो दंव कि मिर्चा घलो सुखो देंव, दू पर्रा। अउ मेथी घलो बचे रहिस 2-3 किलो बेटा, 3 किलो असन। त उल सुखो देथंव त कि सुखोए रहें, अइसे तइसे 6-7 दिन होगे सुखोए। अब ए रमजे नइ हे। तेला अइसे रमंजहूँ कि के आए हंव गा, ए दे रमजाही अब। ए दे। अब ये ह गोभी साग में, गोभी हे, सेमी हे, नवलगोल हे, त ये खोइला वाले एखर मेथी के पाना ल डारबे नहीं, ये दे बढ़िया लगथे। तुरंत तुरंत कउखन लेके ला डरबे, तेखर ले पे सुखा दिथे तेन ह। डाल देबे त फोरन में बड़ मिठाथे, पकथे। त एल सुखो दे, जादा होगे त। जादा में सर जातिस, फ्रिज में रखबे तब वो सर जाथे गा। बने रमजावत हे घाम के बेर। त ए दइसे रमंजहूँ कहिके आए हंव। चुरचुर ले रमजावत हे दे। अब ए सरे तेला। एक कनी 2-3 दिन हो गई, देखे ही तो थोड़ा पड़ाय कस हो गई, सुपा में रखे रखे। तब वो बन जाई, सुगंध आवत हे। हाँ, सुगंध आवत हे, बेटा, बन गई। तो मैं वीडियो ला आखिरी करत हूँ, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ।